कि बड़ जाने गाँव लोग कि थाना बाटे हमारा जमीन में उठाई ले सारवा के दिन में ना भी भैला तब पता चलल कि जी थाने के जमीन में उनको घर बा। देखा आपने लापरवाही का नतीजा है। अब बताओ ना भाई हैं ई के मने अब समझावल जाओ। अनासु अतिक्रमण के वजह से वो सब जमीन घर द्वार पर सरकार हटावता है। मार जी गाना गाओ तो थाना बाटे हमारे जमीन में उठवा ले सारा के दिन में है। यही से कहल जाला कि जी रंगदारी करो तो मने हद में करो, ठीक बा। अब बताओ इहो मने कोनो गाना मुद्दा एगो उठल बस पता चलल कि उन्हीं के थाने के मने जमीन में उनकर जमीन पड़ गई, उनकर घर द्वार पड़ गई है। बताओ का कहल जाओ। लेकिन खैर ये जो भी भइल अपने बिहार के विकास के खातिर भइल, मतलब जितना मने रोड अपने गांव के रोड जैसे मार्केट बना मतलब रोड पे करीबन 8-10 फीट मतलब लोग अपना दुकान बना लिए, ठीक बा। तो खैर गैर वो गलत काम नहीं बा, ठीक है बा। अपने विकास खातिर आगे बढ़ल जाता और अच्छा काम कर जाता। अच्छा काम अब मतलब कोशिश बा कि जी बिहार के अच्छा विकास हुई। आगे चल के जब रोड 4 लेंथ हुई तभी तो विकास होगा भाई। मान लो किसी के ज़्यादा जरूरी है, इमरजेंसी है, तो रोड पे भीड़ लगेगा तो आदमी क्या करेगा, कैसे अपने काम को टाइम से पहुंचेगा। तो भाई ये गलत काम नहीं है, अच्छा काम बा। खैर अगर वीडियो अच्छा लगा तो वीडियो को लाइक से दबा के ठोकी जा। और ये गाने पे भी एक रील बनाई जा कि बड़ी गाँव तो रहे हैं सरऊ कि थाना बाटे हमारा जमीन में। अब जाके क्या हो, पहले गाना का उतरल हलो कि थाना बाटे हमारा जमीन में, फिर नापी भइल तो पता लगल कि जी थाना के जमीन में ही नहीं के